ये वीडियोन एदना की सबसे बड़ा कारण एंगा गे लग्गिया कि इन्ना थोड़ा बहुत संदेश नमा गे हमेशा चीते रहना चाहिए। इन्ना नाम छोटे छोटे, छोटे छोटे कत्था नू और छोटे छोटे, छोटे छोटे हरकत नू और छोटे छोटे व्यवहार नू और छोटे छोटे, छोटे छोटे नम्है लूर लच्छन दव मल रअना के चलते इन्ने विवाद मनी। इन्ना जो आड़ी छोपना, आ आड़ी छोपना जो रई आद घासी छोपना हिको, पर इन्ना नाम घासी की अड्डा नू आड़ी छोपा छोपार के एकदम पतला नंदा चिदत। और काला बरआ गे हूँ अड्डा मल ख़क्खरी। अगर अतरते, अगर दूसरा तरते हूँ अगर आस छोपो सले एम दा बछरो, बहुत ही कम रस्ता बछरो। काला बरआ गे हूँ अड्डा मल रओ। तो एन्ने लेखा नम्है जो मानसिकता बंचकी रई कुँड़ुख़ भैरो, आ मानसिकता थोड़ा सा बदला और अख़आ। अरे ई आड़ी जो बंचकी रई ईद केवल और केवल निंग्है और एंग्है हित गे मल्ला, ई दुनिया गे निंग्है आ ख़ल्ल गे अतरा हाड़ी गुटी किरकिरी अबड़ा गे हित गे और अबड़ा गे काला बरआ गे हूँ ई आड़ी हिको। तो नीन इया अम्बा हने जादे लोभ और प्रलोभन नू अम्बा फसरा। अगर थोड़ा सा नीन जादे खंडका चिचका या छोपचका चिचका ते एम दा निंग्है ख़द्द से औखे से गुट्ठी बढ़रो, बहुत ही कम, थोड़ा बहुत बढ़रो। तो सोचा समझरा और दव लेखा नलख नना और दव लेखा सोचा और इस प्रकार की जो हरकत रई इदिन नमा गे अम्बना की जरूरत रई। ई छोटी छोटी अड्डा नू बहुत सारे विवाद मनी, बहुत आलर बअनर या केबनर गुट्ठी, अरे आस एन्ने, आस एन्ने, आस एन्ने छोपचा चिच्चा सेरा से इतरते हूँ छोपोम तो एकासे मनो। एन्ने टाइप की बअनर और एन्ने टाइप की सोचनर। से ले नमा गे इन्ना होरमा कुँड़ुख़ आलर, खासकर सरना धरम मनु आलर एन्ने सोचोन कि धर्मेस तब बरका चिदस जब आलर भी निंग्है प्रति दव और दव सोचनर तो धर्मेस हूँ निंगा गे साथ चिओस। अन्ना नीन छोपा छोपा नंजकय तो आलर कानो बरओर खतरोर आर हूँ केबोर आर हूँ बददुआ चिओर। तो निंग्है जिंदगी नू निंग्है धन दौलत को बरओ, लेकिन शैतान तरा चइल कालो, आ धन दौलत निंग्है अरखी तरा चइल कालो, आ धन दौलत निंग्है डॉक्टरी तरा चइल कालो, आ धन दौलत निंग्है वकालत तरा चइल कालो, उल्टा सीधा अनाप तरा चइल कालो, बीमारी से बीमारी नू चइल कालो। से लेके समझरा बददुआ अम्बा होआ। इन्ने बहुत पद्दा नू एरदन, इसन दो चार ठो एन पद्दा नू एरा लक्कर अदन कि पद्दा अबड़ा नू हूँ आलर गे काला बरआ गे हूँ 1 फीट, 2 फीट अड्डन मल अम्बनर। अगर निंग्है अड्डा रई और अज्जुन तो काना बरना के रस्ता रई तो जरूर से जरूर 1, 2, 3 फीट चिअना की कोशिश नना, ताकि आर कालोर बरओर तो निंगा गे दुआ जरूर चिओर। अगर कत्था तुरु हूँ मल चिओर, लेकिन आर खुशी खुशी चिओर, लेकिन अगर नीन अड्डा मल चिच्चकय तो कानुम बरनुम निंगन बददुआ चिओर और केबनुम रओर। और ईस की चलते इसन अड्डा मल मंचा, ईस की चलते एरा से थोड़ा सा अड्डा चिच्चकन तो एन्दर मनो, एन्दर गे अज्जुन तुम काना बरना रई और हमेशा रोज काना बरना रई, तो आस और जितना कालोर बरओर आर गे बददुआ निंग्है मइय्याँ लग्गो, से ले निंग्है जिंदगी नू खुश और बढ़िया रआ गे बददुआ अम्बा होआ। हाँ, एड़पा पल्ली कमना रई तो जितना हो सके मइय्याँ कमआ से, मइय्याँ पूरा आसमान खाली रई। ओन छत कमआ, दो छत कमआ, तीन छत कमआ, 20 छत कमआ, 50 छत कमआ, 100 छत कमआ से भाई। लेकिन काला बरआ गे अड्डा चिआ। एन बहुत सारे पद्दा नू एरदन और एन सोचदन कि एरा ईस गही अड्डा रई, अगर इसन काला बरआ गे अगर थोड़ा सा अड्डा चिच्चोस, एन्दर दिक्कत रई, कोई दिक्कत मला। इन्ना ख़ल्ल उखड़ी जागा जमीन ने होआ लकी मल कानर। एन ओन्टा अपचगिस की कहानी तेंगा बेद्दोन का अपचगिस जब तक जिंदगी रहचस, आस हमेशा एन्ने आड़ी गुट्ठिन छोपा, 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 एकदम पतला नन्ना चिआ लियस। आ अपचगिसन होरमर दिम केबा लियर। और आस गही हरकत तो होरमर परेशान रआ लियर, लेकिन आस मनाम मल लगियस। लौचकुम किरकु, किपकुम किरकु, कोई कुछ बाले नेखा कत्थन मेना मल लगियस, आस एन्नेम छोपाम लगियस। अक्कु आस दुनिया नू चइल केरस, आस चइल केरस, लेकिन आस एरा इन्ना जगह जमीनन होअर के मल केरस मला। इसन अम्बर की केरस। तो आ हरकत और इन्ना गूटी हूँ आसिन केबनर, जितना भी आस गही प्रभाव क्षेत्र नू या आस गही आसपास जो रहचर, इन्ना गूटी केबनर का अपचगिस रहचस ख़ने एन्ने बहुत आड़ी गुट्ठी छोपा छोपा पतला नना लियस, काला बरआ गे हूँ अड्डा मल चिआ लियस। तो एन्ने लेखा बददुआ अम्बा होआ, निंग्है अगर अड्डा रई काला बरना अड्डा नू तो जरूर नीम उरखा कोरआ गे अड्डा चिआ, जगह चिआ और पुन्न कमबआ, दव लेखा कमबआ, निंगा धर्मेस अगर ख़ल्ल उखड़ चिच्चका रअस तो पुन्न ननर की कला, पुन्न ननोय, पुन्न, पुन्न, पुन्न मनो, धर्मेस निंगा गे दव लेखा ख़ल्ल उखड़ धन दौलत चिओस। जय धर्मेस।